আর কানার ভিতরে হেন্ডিলা মিলিটারির তরফ হাওয়াই হামলা করে না দিন বদিন মানুষ সকল মারি ফেলে দে ইনর বাবতে হাজ করে না স্কালি নেটওয়ার্ক দিবার বন্ধ করে বললা বলে ইলন মাসরে আরজ করে যদি ইনর কে সহ বললা এনার আর বাংলাদেশের ডক্টর ইউনুসের তরফ হাজ করে না হেন্ডিলা হনা হওয়া জেনেসেট ঠাই এসে রোহিঙ্গা কলরে শুরু হইতে আখরি পর্যন্ত হেন্ডিলা মদত করে যাইব হইতে ইনর কে সহ বললা এনার আর হাজ করে না হেন্ডিলা ইউরোপ কান্ট্রিত না 10 মিলিয়ন আর বাংলাদেশ ने मिलियन रोहिंग्या मामला होगा बेला कोशिश कर दिन के सह बोले आल मालदीव राजा तरफ तो हेंडिला होना हवान वाई सिलेन और हस करे ना बांग्लादेश ने साथ दिन मदद करे ना रोहिंग्या ला हमकल गुरदे बोले लैंग्वेज दिन के सह बोले ना और हस करे ना डब्ल्यूपी तरफ तो रोहिंग्या हाना राशन कल फमी जाबे बोले ना लैंग्वेज दिन के सह बोले और हस करे ना हेंडिला होना हवान यूरोपियन यूनियन तरफ तो हस करे ना रोहिंग्या कलर फसे सगस दिन बनाए दे ननर बाबते जल्दी हम गरे ना रोहिंग्या वाफे सोंसा वाला कोशिश करी दे बोले है दिन के 16 मास हाजरी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू मदद में बुकुम वाला सुना अल्हम्दुलिल्लाह बला सुना शेरा जले आनस तारे अष्टमे 2025 मदद रे हस गरे ना अरकान और भीतरे होना टाइम हस गरे मिलिट्री तरफ तो हेंडिला हवाई हमला करे सेक्टले प्लेइंग ले ना हेंडिला हेलिकॉप्टर लय और हस गरे ना हेंडे दरिया से तो नेबिले ना हेंडिला मेफक साइज ना दिन बदिन जगह हमला करे इनर बाबत हस गरे ना हेंडिला पापिलेकल बेशा बेशी मारा जाती इनर बाबत हाज करे ना আর কানোর ভিতরে যেবা স্কালি নেটওয়ার্ক বলে হয় না যেবা এখন ব্যবহার করে দা আছে হাজ করে নেটওয়ার্ক এবারে আপাতত তো তেল্লা বলে হয় না হাজ করে মিলিটারি লড়াই করতে লড়াই ইম বন্ধ করি বললা বলে না হাজ করে এবারে বন্ধ করা যোগ বলে না নিলাম বাকি তখন এলাঙ্গ দিন লাগে দাদা আর সাথে হাতে হয়তো সাথে তারা যদি স্কালি নেটওয়ার্ক এবার যদি মুমিকে যদি নিলা 300 মিনিট যদি জারি আছেন যদি হদরে আর কানমা পাপিলে কাছে দিন ব্যাসবাক মরে যাইব নেটওয়ার্ক এবার দ্বারা হেন্ডিলা মিলিটারি তরফ তো হেন্ডিলা টার্গেট করে না নেটার ভিতরে হেন্ডিলা হনা ম্যাপসাইজ এনে টার্গেট করে হামলা করে দিনের বাবত হাজ করে না মাগবাগি তরফ তো হেন্ডিলা চিন্তা জাহার করে দিন নিলাই দাদা আর সাথে হাজ করে না আমেরিকা যেবা ইলন মাস আছে এবারে আর হাজ করে জলদি স্কালি নেটওয়ার্ক দিবা বন্ধ করা সব বলে হেন্ডি তরফ তো হদ দিন নিলাই দাদা মানে তরফ না সাথে হাজ করে না 25 अगस्त में हाज करे ना हेंडिला 8 बছর 25 अगस्त दिन बनाए दी बा हाज करे ना डॉक्टर इनोसारा हाजिर दे हाज करे ना इनर बाबते जल्दी रोहिंग्या कॉलेज ने सेट है ना हेंडिला बांग्लादेश में आयना सहारा ले दे रोहिंग्या इनर बिसार कल भावन और हक कर राइट कल भाइना निजर हक ल निजर राइट ले वाफे से इस्लाम से जाय भार दे हेंडिला हमकल गोरिया ना हेंडिला होना हवन आस्टोर में जति यूरोप और देश ले ना मिलियन हाज करे ना बांग्लादेश डॉक्टर इनोसे हम गोरी जाय भावे दे हेंडिला धादा और साथ हेंडिला वाइसलियो मिलियन हाज करे ना आसियान सो मिलियन बेकुना हमकल गोरिया ना रोहिंग्या कल हक ले राइट ले वाफे जाय भार दे हमिन गोरी भावे दे भीतर हाज करे हेंडिला होना हवन अमेरिका न्यूजीलैंड सुइजारलैंड ऑस्ट्रेलिया कनाडा नॉर्वे और अन्य देश कल हेंडिला बेशा बेशी सामिल है ना हाज करे ना रोहिंग्या हक दे रोहिंग्या राइट कल भादे हेंडिला हमकल गोरी जाय बोले ना तरह तरफ तने लंगज हेंडिला यो दादर मरद रे भाई नरसा दा हाज करे ना बांग्लादेश में हेंडिला खाद्य कल हमी जाब बोले डब्ल्यूपी तरफ तो एलान गजे हाज करे ना मन तो आये नामा से हेंडिला 10 मासेर भीतर हाज करे ना 2 मास हासेर दिन इन मजा हाज करे ना हेंडिला 12 दलाल जो राशन कल दे जो हजल जनर विषय हेंडिला 12 दलाल तो हमी आये विधि ननर बाबत हाज करे ना डब्ल्यूपी तरफ तो बेशी चिंता जाहार गजे रोहिंग्या कल हाइते लैते बेशी दुख कले जो पारें जो हजले आज दाबा ओषुध करी ना पारें जो हजले रोहिंग्या तो हाज करे ना हेंडिला बेशा बेशी चिंता सामना करे ना जिंदगी गुजारा करी बोले हेंडिला डब्ल्यूपी तरफ तो लैंग्वेज हेंडिला दादा और पूरा दुनिया आज गजे रोहिंग्या जो राशन कल हमें बल्ला कोशिश कल गरद दा से बाजेट हमें जाबे ना अल्लाह बोले ना खास करे राशन ना हमाय ना सो इरुवर हेंडिला अदे सारा बालो दला हेंडिला टेकल दिबल्ला बोले ना खाद्य कल दिबल्ला बोले ना डब्ल्यूपी तरफ तो राज गजे हेंडिला यो दादा मरदर भाई नरसा हाज करे ना मालदीव राजा तरफ तो हेंडिला अनावान बांग्लादेश में 25 अगस्त दिन बनाए ना हाज करे ना बेशा बेशी मानुष कल हाजिर है ना हमकल गजे इनर बाबत हाज करे ना मालदीव राजा तरफ तो बेशा बेशी कुछ जार गजे और हाज करे ना मालदीव राजा तरफ तो होता जा हेंडिला आईसीसी सो आई इंटरनेशनल कोर्ट सो हाज करे इंसान जन हक कड्डाई हेंडिला होना हवान WIAA तरफ तो हेंडिला पूरा दुनिया इंसानियत हक कर जो बापे हेंडिला मानुष कल साथ देना हमकल गरीब है और हाज करे ना वाईसी टिया मिलियन हाज करे ना हेंडिला मालदीव राजा जो रोहिंग्या मामला हल करे बल्ला बोले ना तरह तरफ तो कोशिश कर दे भाई और बांग्लादेश साइड तरफ तो ते ना डॉक्टर इनोसरफा देते है ना रोहिंग्या ला मदद कल करे जाबे बोले हेंडिला मालदीव राजा तरफ तो एलान गजे हेंडिला यो दादा मारा दर भाई ना हाज करे ना बर्मार भीतर हेंडिला
মিলিটারি হিন্দিলা মতো 5 সেপ্টেম্বর মাসের মাঝে বুট করিব বলে হেনা তারা তরফত এলান করছে যে এর ভিতরে হাজ করে নার মিলিটারি অকলে হিন্দিলা হনা হবান জিন বুলোর ইলেকশনের মাঝে তে বদা আর বুড়োর বাবতে হিন্দিলা উসম করে বদা আছে মানুষিন বেগিন হিন্দিলা রাজার এলম পর্যন্ত মানুষ হবে আর হমসা হবে হিন্দিলা 10 ক্লাস মাস ইয়াতে বা কলেজ পড়ে না কলেজের মাঝে বইরে ভাই দে হিন্দিলা মানুষ সকল ওয়া পড়িব বলে হেনা হিন্দিলা হনা হবান মিলিটারি কাউন্সিলের তরফত এলান করছে আর সাথে হিন্দিলা আমফা মানুষ সকল হিন্দিলা বুড়ো মাতে না বুড়ো ইলেকশনের তে না বুড়োর জিম্মাদার বনিয়ানের হামকল গরি না পারিব বলে হেনা মিলিটারি তরফত এলান করছে যে হিন্দিলা ইয়া হাজার আর বুড়োর মাঝে যদি তিয়ার বুড়োর ইলেকশনের মাঝে তিয়ার আর যদি জিম্মাদারি আদায় করে যদি হদরে মানুষের 10 ক্লাস পাস হয়ে দিলা ওয়া পড়িব কলেজের মাঝে বইরে ভাই দে হিন্দিলা ওয়া পড়িব বলে হেনা মিলিটারি তরফত এলান করছে যে হিন্দিলা ইয়া হাজার মানে ধরো ভাই নারসানা দাহাত হাস করে হিন্দিলা ইউরোপিয়ান ইউএনের তরফত হাজ করে রোহিঙ্গা মামলা কল হিন্দিলা জিনিসত গুজিদে পুরা দুনিয়ার মাঝে এত বড় জিনিসত হনক ইনসানের ন করে দেন আল্লাহ বলে হাজ করে না ইউরোপিয়ান ইউএনের তরফত হাজ করে বেশি চিন্তা জাহির করছে আর হাজ করে যা 25 অগস্ট দিন বানাই দেওয়া আছে এবার বাবত হাজ করে রোহিঙ্গা কলর বাবতে বেশা বেশি বাবা চিন্তা করছে আর হাজ করিও তারা হিন্দিলা মদতকল করে বলা বলে আর কানের ভিতরে ওয়াফেস কিং করে যায় ভারতে হিন্দিলা হামকল করে যাবো বলে হেরার পুরা দুনিয়া যত বড় বড় কুটকল আছে কুড়ের মধ্যে তারা তরফত হিন্দিলা জানাই আর হিন্দিলা জিন দুনিয়া में बड़ा बड़ा यूरोप कंट्री देशों का से बिल्कुल साथी और मिलियन हाज करे ना यूरोपियन यूनियन तरफ तो रोहिंग्या मदद तो करी जाए यार रोहिंग्या कल हक ले राइट लेनर वाफेस जाए भरिबो बोलला बोले ना तरह तो हम कल करी जाए बोले ना हिंदिला यूरोपियन यूनियन तरफ तो ना आरस भेजे जाए हिंदिला ये तो हादर मला तर भाई ना जा खबर ले तो ना बादल वीडियो भेजे शेयर करिबा ता कर को भाई हासन ने करी आजे भाई एंड हाज करे ना शेयर दे कमेंट और हाज करे ना लाइक करे तो से बेकुने दिले साथे दुआ अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह व बरकातहू।